हृदय तेजो कटी यज्ञ करो कटी तीर्थ करो एकार राम नाम के हृदय धरो मोला काल के भगवान नाम के जपार कथा मोला काल के ई भाई खाई के नर पिला के नर टुकेल काहनो 10 टुआ काहनो चौलड़े काहनो मुगदुरा करे कुटुम पशु छे बहु सौतन दारन जठन भाव नातन टोड़े पतन लगा लुत्री कुटन मुत्री चुन्नी बहु इनर कथा सनक भाई के सुतर भी नहीं पाता हमें ने जाऊ तुम्हें जते जल्दी परछ हेते जल्दी जाओ नहीं जा नहीं ई थोड़े चलो केबे नहीं जीव बिल्कुल नहीं से बाबू के जर आनु छे जर आले की तब आले की मरि गले की हजि गला हमर कंकना का जिया तुम भलाबा हमर किछि नहीं जे तुम्हें जाओ किछु नहीं जाए बिल्कुल ई नहीं थोड़े चलो ई तार थोड़े चलो बिल्कुल बिल्कुल नहीं जाऊ जा पछे पछताबो पछे हमें पछताबो नहीं थोड़े नहीं गले मलेरिया आइतिले हॉस्पिटल लेके तू लोभ से बाबू केतेटा बिल्डिंग अछि 4 बिल्डिंग अछि इलेक्ट्रिक बाथरूम सबु अछि मजा तने नहीं हगी आता देबो खाई देबो हगी देबो खाई देबो हगी देबो चिरे भाई खाईती हगी देलवा खाई देलवा रे छु आमा लेटिंग नहीं न हमें नहीं जाऊ तुम्हें जाओ नहीं जा भांगी जिनसी नहीं जाऊ जा बिल्कुल नहीं नाग मामू नहीं जाऊ गछन ए माने वाला पत्ते ब्रह्मा सरी नहीं बोलसन जने नहीं बोला सागर केते बुझाबू केते बुझा नहीं है के की जाऊ तसी होई दुतिका बहिले जाउची मुई म बोल सजनी मानिल नाही सुनी राधिका न दिले उत्तर गोला बाट तत मरुहा परो घिचिबा बुढ़ा हुआ मकर घरे बड़ा दिन हमर घर के आइछन होयला ताकर घन छुआ पिला जुड़े अछन हां मां ताकर छुआ जेंटा हमर छुआ सेटा समान टालो मां पिठा मरा गुड़ा देउ बने दमा जे मामू घर खड़े दे आमा चाना पिठा हमरा ना खासन देखि चाहत आगुते हम चाहत अरे संगे संगे ओए सांगे धरि दिछ हमर छुआ के देखि जा मने खासी हुआ नहीं खे एक पट करी मते भेखै ने बुबुलाई की रे आर ने बुबुलाई आर कपट करी मते दुती ने बुबुलाई की रे ने बुबुलाई आर कपट करी मते पटरे पुतुना नारी स्तने विष थिलाटी भरी मोर दुती चतुरी भैके जाजा न फिरी ए भाई खाई मने हे कपटरे पुतुना नारी स्तने विष थिलाटी भरी मोर दुती चतुरी भैके जाजा न फिरी कपटिया कान्हुवर कपटे सुशीले हे कपटिया कान्हुवर कपटे सुशीले किए नहीं चिन्ही से बुदे पीला के माँ कपट करी महते ए भेखै ने बुबुलाई की रे ने बुबुलाई आर कपट करी मते हे कपटरे से दशानना जगी बेस धैले पुण मोर दुती के सुन भैके नारी रतना हे कपटरे से दशानना जगी बेस धैले पुण मोर दुती के सुन भैके नारी रतना कपट करी नरे से मूढ़ रावण हे कपट करी नलो से मूढ़ रावण सीता टाणी लेला रथ पर के माँ कपट करी मते
শকুনি মা তোলা খেলাইথিলা পশা খেল তোর ভাঙ্গিমি গেল কপট করিণল পশা সে পকান্তে ভাই খাই হে কপট করিণল পশা সে পকান্তে হরাইথিলা পাণ্ডব কুলকে মা কপট করি মহতে দেখেই নেবু ভুলাই কিরে নেবু ভুলাই আর কপট করি মতে কবি ধামরে প্রমাণ আছে রে ভাই খাই क्या बोली करी গৌ হত্যা ব্রহ্ম হত্যা নারী হত্যা যেতকি পাপ हाँ একলা খালি মিত্রদ্রোহী হেলা হেতকি পাপ होलो ই ভাই খাই পরা আমার মিতনিয়া हाँ। নিসারাতে মোর ঘর কে লনফন কথা যেন ধরি করে আছে हाँ। ভাই খাই টুনা দেখো তো সলিড পক পড়বা সলিড পক পড়বা ভাই খাই তো টুনা नहीं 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 ना তোমার হাতে গুড়া বলবা কে পগনে পড়ে क्या है राजी বিপরি 12 বড় ছেলার আইছে होए পিছা মোড়া আনলা যে কেড়ে সুকম ঘরকে ঢুকাই দিল हाँ हाँ আর বিপরি রেন্তা কে জেনে না পিডু হয়ে তোমার হাতে গুড়া বলা পগনে পড়ে ই ভাই খাই মিতা মার সাথ বলি করে জানু ছে মিতা মার সাথ ঘর কে নিসারাতি লনফন কথা ভাই কে ধরি করি আওয়াজে ই ভাই কে কেনে মার মুঝে মোজা ঘরে বসামু আর খাবার কে দে মুঝে খাবার জিবা মোরে ভাই খাই আরে এটা লোন ফোন কথা नहीं नहीं बोने कथा আরে সোহেটা বাভন খুয়াব যাহা हाँ গুটে ভঞ্জাকে খয়তা করব তাহা চিরে होए को पिला कणा मोर के तो केता भंजा के घोता करवा गाड़ सुआ এ মা সোহেটা বাভন খুয়াব বলে হেতে পুণ্য নেই ন हाँ গুটে ভঞ্জাকে খয়তা করি পারব বলে হেতে পুণ্য हाँ है तारे तुम्हार में के बियाह हिती तमे ইয়া হেমি বলতলি লকডাউন পড়লা কা अरे गाड़ করব सुआ तमे तो बियाह निया लोग के कणा सिखे ई सोइन के মাস্টার जे मामू गो ओ। मां गुटे कथा गो কানা রে মা सांगे थिले भाग खाइबो स হয় হয় मां गोर मकर गो से तो भी इच्छा गो होय। तमे हेला दिराने नियो न কেউ সে বাদ দেব বলে আমি ধর্মী আর খোলা আমি চলছি আগো মাইথি দেমি হয় नहीं गो কাছে সে দেবু यार बेग घिनी छे हेती भरमी और पोचाड़ा उले देमी जे बटा बटा दुहिल गो घर के जीवा गो বের কে আনি দুতবা তোর ইয়ার বে मां रखी दिवा गो आनी दबा नहीं पड़े मामू गो हे तोरा के चला तो পচানি উগাবো ফের উগা नहीं उघा गो সে ইয়ার বে মোটা নেলু আর তবে আনি দেলু বলে তবে না বিচার আছে আর गुटे जिनिस आनी करी छे तो मन लागी जिनिस आनी छे गो क्या क्या मां गो काड़ा क्या पेट वाला काड़ा कीपैड वाला गाड़ सुआ खाली मोबाइल दिसुते सी न मामू गो ये तो देखो ओ माय गॉड ये क्या है इटा क्या रे गाड़ सुआ ये क्या है इटा क्या रे गाड़ सुआ ये क्या है इटा खोदला रे गाड़ सुआ तीन बात तीन हो पड़े जा আর গুটে জিনিস গো মামু কাঠি গুটে করুথ যে সকাল বেলা পরে নাস্তা দেবে গান লোক খাইবো नाश्ता की टिफिन মা টিফিন কে আর খাই আছে কে গো নাস্তা খাইবো
বলছন কে কাতে বলবি মামুর বউয়ের কে মাউসি বলবো মাউসি হ্যাঁ। মুঝে মাঝি বলি উসো সৌথি সেটা আনি দেল কেনটা মাই ঘর কি হয় কাই বলে মাই ঘরে ধর नहीं आनी दे तुमको काहे पड़े थी যাইছিলু তোর মাই ঘর কি काहे हला से যে ব্যবহার দউছন কা রে বুয়া देई थी केनता व्यवहार देले को খালি তোর না ধরি দেনু রে পিলা केनता कोले ঘরকে ধরি নেলি हाँ পলংরে বসাই দেলি যেন প্রকারে টিফিন দেই বসলে নি কহন टिफिन कहां टिफिन देली খালি পুরি আর তরকারি बोले तू केते खाइलु 2 কেজি আর দুতি ঘরে 2 কুইন্টাল ঠিক লোভনীটা ছুয়া কোলে গঠে বসি কি নেই কহনো খাইলা খাইলা আর গোঠাই বসলা আমি দেখিনি हाँ। আগো দুটি জৌ চালো বইনি বুয়া তার 33 তরে লব কলা মুই জীব থিলে স্বর্গ পাইগো মাজা ডাহি বইনিয়ার মুই ফেরা बोले দুতি ঘরকে ছাড়ি করে পলে আইছু মোর জীবন থিলে জীবকার মরি গলা ছেতকা बोले तोर जीवन के तत्ते लोभ लागला হ্যাঁ আর मोर দুতি केने काणे हे गोला में केनता करमु মোর কাঁ ଯିବା তোর দুটি কেনে কাଣା হেবাজি तोर किछि नहीं जा মোর কাঁ ଯିবা হেতিরে संग बटे थी तोते হয় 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 काहे हला তুই মেহাজি পাবু আর মোর জীবন ଯିবা बोले होशियार तुई কালকে মেহাজিকে ভাগ করবু বলে হ করবু বুয়া केन रास्ता रे गोला काना कोला में केनता कर जासी अंधारा इटा দুতি के छाड़ी कर पले आले तू বুয়া তুই এড়ে হেলু ন রাস্তা নি দেখবা अरे बाबू छोड़ बेला मामू घर के में जइथिनी मुई यार गली न कहीं आथी के देखमी যে মুই দেখবাটা দেখি যে রাস্তা কা পিলা हां দিনুলি হেতা বলে যাতি राती রাতি টিকে মোর দৃষ্টি টিকে নি পড়ে হ্যাঁ করে শুধু देखी नहीं पारू ই লঘু চাউর লয় খাল খাল খুলি দে যারে গোবরে পড়ি लाइट रखी जुगे লাইট দেখিনি যে 180 টাকা দিচ্ছে आन देखमा কোম্পানি বাবা काना इटा रे তোরা কিনেছে এই লাইট हैं নরেন্দ্র মোদি নয়া কোম্পানিতে বাহার করছে का कंपनी लाइट इटा দেখ এটা লেখা হইছে काना लिखाई छी সম সম काना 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 সম সম ताई इंग्लिश स्वर कोई दे मैं इंग्लिश स्वर को है दिन की कहां से লেখা इटा तो लिखा इटे सैमसंग ও মুই ই বড় হরফ যে পড়ু যে ছোট হরফ बड़े तार स्विच केनटा এন্ডাকে ধরলু जोलामी केनता करी এন্ডাকে ধরলু जोला দেখ চললা ठीक আছে लिमामी केनता रे कहो बोला जोला अच्छा चल मैं तोर पछा दी में चल এবিলা মোর পছা পছে আ चल তুই দে তো দে মোর ফোকাস পড়ছে না দে वापस ने से फॉक्स ও ফাস কামি ফোকাস এবিলা ইনে ঘাই তো সে কলা কলা দেখ দেখ चल দেখ এবার ভিডিও বা काना रेटा ও মাই গড काना इटा पड़ीছি ও মাই গড अरे बाबू काना पड़ी के पहला दे ও মাই গড ए देख आगो काना जे ই গান লগাতে অস্থিত কামো का हला ইনে মুর্দার গড়গড়ে দিছন দেখ हैं তা মরি গলা কাহা ডরি গিরি না পকে দিছন हमर दोती आसे के नहीं पड़ी जइतो দুতি কাহি আবা এতে রাতি अरे बाबू छुआ को छाड़ी कर जाइथिले बोले छुआ मने नुरुत हुए बोले राती राती आसे के पड़ी जन बाईटा কথা হে গলা ছিবা देख তুবা গন্ধি গলা নজরে কেতে দিন পড়ি তুবা ন পানলা নজরে এ প্রভু তু দিলে আমি বুঝি প্রভু দেখ যেন তাই তু হন্তা দিবু মা हैं আমার দুতি दोती बोले उठा मा धर धर उठा मा धर होय की दोती सायन गो ई काला कांदू छोन नागा बाबू काला कांदू छोन काल समज छाड़ी के पली होला अरे छाड़ी की कहला पले उठलू हां हां बोले ई गिलू तुबा है ना जे मुई जुगी थीमी बोले माई गोर तुमको पिल्ले के नागा बाबू तुमर माई के केते मोनाली केते बुझली तुमर माई बिल्कुल नहीं बोले मुट्टे नहीं बोले उठे नहीं बोले नागा बाबू तुमर बन जाके जाला जोर आंचे देखबो आंखे देखबो और पले आसबो बोले हमें नहीं जो बोले नागा बाबू तुमको कोई पड़ जान तुम्हें पर जीव मते कोई पड़े जो है मते जदी कोई पड़े तुम्हें जो मैं जिमी माई गनी तुम्हें जीवा हाजा तुमको कोई पड़ जीव होय गो जो जाओ जा हाजा যারে কুহা তোনে কে ভাই তার জিবাজি माई गोरे कोई पड़े माई गनी के हमें जिमा আমি নিজে জিমা আমার ভঞ্জা গো के कह देबा बोली छो ওই बोले निजे माई गनी के जीवार पड़वा বেট आ दोती काम करू सुनिया चुत मदन जाला रे तनुआ